जी राधे। ए राधे यार, पीसा ही कोनी रे। उधार ले ले। बस यार, दो पाइया दे दो नी। अरे थम जा, बोणी तो करण दे। बोणी हो जाण दे, अडीक ल्यां कई देर। अडीकां किता आवे, इंग तो बोणी आथण ताई कोनी वेली, और काम कोनी है आपणे। डेंगू का कहर, दिल्ली में 200 पेशेंट, राजस्थान में 150। अरे तेरी। और डेंगू क्यों है भाई जी? अरे बीमारी है थारे जैसी। कियां होया? माछर खाणा हुआ है, पड़्या रहो ने अठे सारे रात ने। माछर खा जाला, डेंगू जाली। आओ जाणा क्या करें? अरे जूस पीणो पड़े इमें, मौसमी को, पपीते को, कीवी खाणी पड़े, गलो आलो राखणो पड़े एनी टेम। अच्छा। दारू तो आलो ही रहे। बाजी पूरो पट्टो दिखाणी कटी, दारू कोई लिखेड़ो है के? लिखेड़ी है। आयो। देख, किसा स्वाद यार, ओ चालिया। यार, जे आपणे इसा रोग हो जावे नी, मजो आ जाए। हाँ यार। घणा ही दिन घरां कमा के दे दियो यार। अब आंकन्या हीड़ो करावां कि आंकन्या सेवा करावां, चोखा तो फल फ्रूट खावां और मजा करां। होणे ने की है, तू कह दी मेरे डेंगू हो गयो। परपंच रच द्यां तो। यार, जे आपां परपंच रचां ही, घरां तो डॉक्टर नी दिखाड़े। अरे बाद में रिपोर्ट में नी आवे ना, घराला कूट उड़े गींड कर दे। घराला ने के, डॉक्टर ने ठा कोनी पड़े, आपणे डेंगू हेड़ो है कोनी हेड़ो। इसे डॉक्टर ने मैं एक ने जाणूं। कुण है वो? डॉक्टर चिमनलाल चिड़ोकलो। चिमनलाल चिड़ोकलो? अरे वो डॉक्टर एक चिड़ियाघर है। अरे तने खीर खाणी, तबलो फोड़नो? चाल तो भी डॉक्टर कने चालां। चाल चालां। पैदल कोनी चालां यार, डेंगू है आपणे, कोई छोटी मोटी बीमारी है? सही बीमारी है। टेम्पू करके चालस्यां। अरे टेम्पू रहण दे, एक फॉर्च्यूनर वाले ने बुलाऊं, वो मेरे सैनू है। अच्छा, बीने फोन कर फॉर्च्यूनर वाला ने, फेर बीं में चालस्यां। मैं फोन करूं। फेर घर वाला आप ही ला देसी। हाँ, फोन कर। हाँ, गाड़ी लेके थोड़ा ठेके आगे आया। आवे। आजा सामे यार, मने टेम कोनी है तो जल्दी कर। ले, आ गयो। यार, तू तो कहो फॉर्च्यूनर है, आ तो गधा गाड़ी है। तो तेरे किसो डेंगू है तो आजा। चल। हाँ, गाड़ी है रे। अरे। बैठो जल्दी। चढ़ जा, की कोनी। बैठो। चलो। देख ले, तने आगे बिठाई है मैं। हाँ, चलो। बैठे। खड़े। चाल यार, अभी डॉक्टर कन जाणो है जगह। अच्छा, डॉक्टर कन जाणो है? हाँ। भाई, भाई, रोक ले, रोक ले। हाँ। ओए, ओए। अच्छा, वही है क्या? चल रे। आ गोली ले। आ गोली ले ले। ले कोनी। ले गोली। कोनी बड्डी, बड्डी, बड्डी करतो। ले गोली। ले गोली। गोली ले। सुनो, पट्टी क्यों बांध रखी है? डॉक्टर साहब, डेंगू वाली प्लेट चेक करें। तेरे क्या हो रहा भाई? बस, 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 हो गयो। यार, के करसी हो? सगळा पेशेंट गया। यार, के डॉक्टर कन ले गए हैं तू? ई डॉक्टर ने कद ल्यावे, जद सगळा डॉक्टर उत्तर दे दे नी, जद ई डॉक्टर कन ल्यावे। घर वाले इयां सोचे, का तो ठीक हो जीसी, अने मरे नी तो डॉक्टर के हाथ में तो मरे नी। तू क्यां डरे है? आपां तो भानो मार के आया नी। हाँ, नेक्स्ट। अरे, कुण जाए? आओ, कोनी पर मास्तर, आओ नी तो। हाँ, बैठ, चल, आओ ना। हाँ। ए, उना। दाढ़ दिखा। हाँ, ठीक है। या नाड़ कुण देखे? और बार-बार कुण देखे? नाड़ ही दिखी, आंखें दिखी, जीभ ही दिखी। कान पर कोनी लगाया करो के? या कोनी लगाया ने। तो? ओ लगाया तो जिको कोनी लगाया? ओ बाद में लगास्यां। हाँ। कितना है? बढ़िया, बढ़िया। हाँ, ठीक है, सही जगह है। अरे बेटे। हाँ, बोल, के बीमारी है? अरे, मैं बताऊं, ताव चढ़े, कमर दुखे, पिंडी दुखे। पेपर में देखां के बीमारी है। पिंडी दुखे, ताव चढ़े, डेंगू वाला बता। इने डेंगू है, एक्सरे कराणो पड़सी। बीं के है के प्लेटां ठा पड़ जासी, कमती है, बेसी है। हाँ, करो तो। एक्सरे? हाँ, एक्सरे। अरे प्लेटां को जांच तो खून जांच कोनी ठा पड़े के? ज्यादा जाणे है मेरे नाऊं, डॉक्टर तू है के मैं हूँ? के यो? हाँ, चाल खड़े। एक्सरे करणो पड़सी। अरे तो खड़े। चाल मशीन के चाल। हाँ? डेंगू है पक्को ही। इके पट्टी कर रहे हैं सिर के। पट्टी? हाँ, माथे को एक्सरे सागे आ जाएंगे। के हो मेरे, कठे हूँ मैं? अरे चुप रे, वो तो एक्सरे ही है, सीटी स्कैन और करे लो। अब, अरे यार, तू मने ले चाल अठीने, वो पागल डॉक्टर मने मारेलो। अरे ओए, तूने चाले, अजू तो एक्सरे है, अजू तो कई जांचा बाकी है। अब कई जांचा? और जांच कई बाकी है। ए मशीनां में ये मेरे रखेंगे। अजू खून जांच बाकी और है। 7 दिन बाद पाछा और दिखाणा आया। 7 दिन बाद? लागे थी 7 दिन ताईं ठीक कोनी हुए। थोड़ा बहुत ठीक हुई, 7 दिन बाद पाछो पुराणा आ जावे। चुप रह, खून जांच कर दे। हैं? अरे, ए कुण गया? राम राम। हाँ, राम राम। आओ। अरे, क्या श्यामा? तू इन जाणे के रे? जाणूं कियां कोनी, दारू भाई हमें। दारू भाई? हाँ। धर्म भाई तो सुण्यो यार, दारू भाई तो पहली बार सुण रह्यो हूँ। अरे, म्हे सागे पियां नी, दारू में भाई, हाँ। इयां के? हाँ। कियां ले गए आज ने? अरे, इंगे डेंगू है, बीं डॉक्टर कने ले गया, चिमनलाल कने। तो बीं डॉक्टर कने जाणो जरूरी हो गयो, सीधा मेरे कने ही आ जाता। इन तो देख के लग गई है डेंगू को मरीज तो। अरे बीं बात ने तू छोड़, असल बात मैं बताऊं तने। हाँ, समझ गयो, समझ गयो मैं, चिंता ना करो थे। अरे तो समझ गया, दवाई क्या में देवो मैं? अरे दवाई किंगी है, मूंगी दाल है, वो थारा आणूं पहला पैग लगायो, मको थोड़ो सो फाको मार लियां। अच्छा, अच्छा, आ बात है। अब चिंता करणी की कोई लोड़ कोनी, टेमो टेम तेरे दवाई घरे आती रहेगी। हाँ, मतलब शाम को ठीक 6:30 बजे आ जाया। मैं को बेंडी ऊपर कोनी होण दूं, थारे बरगा निको बैठो, तीनूं भाई बैठ के आराम ऊं पियांगा, ठीक है? जाओ थे, दवाई लेके आऊं मैं। चला। हाँ। देख ले हरामखोर, माथो फुटा ले, बिना काम को बीपी रोक ले। अब जे खाण पीण ने मिले, तेरी खैर कोनी। अरे मिल जीसी, हम चाला ले तो। अरे वो क्या हो गयो? ये सिर के पट्टी कियां बांध राखी है? अरे मैं बताऊं, काम करता करता ताव चढ़ गई, तो मैं ले गयो डॉक्टर कने। डॉक्टर है नी, एक्सरो करा नी, बीं टेम एक्सरा मशीन की लाग गई, जणा पट्टी बांधी है। एक्सरे में प्लेटां नीचे आ गई, डेंगू बतायो है। अरे, ओ के रोग चाल्यो है, घर घर हो रियो है। अब भाभी जी थे है नी, कीवी और पपीतो और मौसमी को जूस पाओ बाने। अर डॉक्टर कह्यो है कल्लो मत सूखण देयांगो। थे खाली ल्यागे दे दिया, मेरे भाई की सेवा मैं कर देस्यूं। दवाई दुई सौ की मैं मंगा लेस्यूं। इयां मैं मेडिकल ने कह आयो, दवाई वो पुगा देसी। थे तो खाली है नी, बाने पीसा पुगाबो करिया। पीसा तो बापूजी देसी। हाँ तो बापूजी ने के सुणीजे कोनी, सुणण लाग रिया नी। बापूजी, थे इने पीसा दो और सामान मंगाओ, मैं इने मांय बिठाऊं। पीसा मने तो रहण द्यो, ई मुनिया ने भेजो और मेडिकल में वो लियासी, और मेडिकल वाला पीसा मांगे है वो, मैं तो मेरे भाई कन रहस्यूं, मेरे भाई की सेवा करस्यूं मैं तो। आ जाओ भाई जी। यार, श्यामा आयो कोनी रे भोजू। अरे आ जासी। आ जासी। टेम तो हो गयो के? टेम 6:30 ऊपर होण लाग गया। अरे यार। भाई जी। हाँ भाई, बोल, क्या बात है? वो मेडिकल पर दवाई लिखा के, मैं दवाई देण आयो। ओ, बे मांय। हाँ, हाँ, ठीक है। आ गई। मोड़ो करियो रे यार। तो मोड़ो के, एक ही मरीज थोड़ी हो, देख रे, कितना देखणा पड़े। भुजिया भाजी ले आएंगे। हाँ भाई, की हो रही हो? श्यामा, थोड़ा ध्यान रखिए बारे भाई यार। हाँ, ध्यान ही है। पाणी कोनी मिला? आने दवाई दे दी की? हाँ, दवाई दे दी मैं। तड़के ई टाइम और आणो है। काल नु ठीक है कि नी की? बापूजी, बापूजी, वो दवाई देण आयो, थे घरे ही हा के? बी टाइम मैं घरे ही हो, पछे मैं गाम में उठ गयो। दवाई लेणे के पहले तो ठीक हा, और दवाई लेणे के बाद में चाल ही बदल गई। मने तो की गड़बड़ लागे। गड़बड़ मने ही लागे। ठीक है, दवाई काल आण दे, काल देखस्यां। ठीक है बापूजी, काले देखस्यां। काल देखांगा। हाँ। वो आ गयो बापूजी। आ गयो के वो? हाँ। भाई है के? के बात है? वो दवाई तो कोनी देणी के तो? दवाई मने दिखा पहले। तो थे के पढ़्या लिख्या हो, के दवाई देखोगा? चेक करस्यूं मैं। चेक करोगा के? हाँ। तो कर लियो फिर। हैं? हरामखोर, दवाई दे तू। भाई, मेरो कसूर कोनी है, नी, छोड़ो थे मने। एक है मेरे कन तो के डेंगू को बहानो करां अर तू दारू लेकर आ जाए कर आथण के। हाँ, थारा छोरा ने देखो थे। अभी तो जाण दे। डांग ले तू, बाद देखां। अच्छा, एक भाई डेंगू बतावे, एक भाई सेवा करे। मैं करस्यूं थारी सेवा तो। अरे बावड़ी। सही कह, डेंगू हाड़ तोड़ नाखे। सागे लगा हाड़ तोड़ दिया।